बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन। इमरान खान पाकिस्तान तहरीक इंसाफ़ के चेयरमैन एक्स प्राइम मिनिस्टर पाकिस्तान जे क़ौमी असम्बली रिजीम चेंज ऑपरेशन का बाद में जो क़ौमी असम्बली जे सीटन था पंहिंजे मुकम्मल MNAs के तकरीबन 127 या 230 जे लॻभॻि जेके MNA पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे पार्टी जा चूंडियल हुआ उन्हनि सभिनी खे इस्तीफ़ा ॾियारी। उन खां बाद में ॿिनि वॾनि सूबनि यानी कि पंजाब सूबो जेको पाकिस्तान जो वॾे में वॾो सूबो आहे उन जी असम्बली खे ख़तमु करे छॾियो, डिज़ोल्व करे छॾियो ऐं KPK हुकूमत जंहिंमें हुन जी पंहिंजो पहिरियां 2013 खां वठी जेको हुकूमत रही आहे उन्हनि ॿिन्ही सूबनि जे हवाले सां असम्बली डिज़ोल्व करे ऐं बाइकाट करे ऐं रोडनि ते अची करे पंहिंजे क़ौम खे हिकु सुजाॻ करण जे हवाले सां जेको इनक़लाबी क़दम खयो। इन ॻाल्हि में को शक कोन्हे त पाकिस्तान जी क़ौम हुन जे फ़ैसिले खे लबैक कयो। करोड़नि जे तइदाद में पाकिस्तानी अवाम चाहे मुल्क जे अंदरि हुजनि, सिंध सूबे में हुजनि, पंजाब सूबे में हुजनि, KP में हुजनि, बलूचिस्तान में या पाकिस्तान खां ॿाहिरि जेके ओवरसीज़ पाकिस्तान उन हर फ़ैसिले खे लबैक कयो ऐं इमरान खान जी क़यादत में करोड़नि जे तइदाद में विथ फैमिलीज़ ॿारनि बच्चनि सां नंढड़ा ॿार, मासूम ॿार, न्याणियूं, फैमिलीज़ यानी औरतूं, मर्द, नौजवान सभु जेके से उहे इमरान खान जो उन काल जे जिकाब काल जे तो उनखे लबैक कंदा ऐं रोडनि ते निकिरी करे दुनिया जे साम्हूं हिकु मुज़ाहिरो पूरे मुल्क जे अंदरि बल्कि पूरी दुनिया खे ॾेखारीनि था त असांजी क़यादत जेका आहे उहा इमरान खान आहे ऐं असांजो वोट इमरान खान जो आहे, असांजी सपोर्ट इमरान खान आहे। यानी इमरान खान हुनजी दिलि जी जान आहे। इमरान खान खे हू पंहिंजो लीडर सम्झनि था, अॻुवान ऐं रहबर सम्झनि था ऐं मुस्तक़िल जो वज़ीर आज़म सम्झनि था। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे चेयरमैन इमरान खान उन फ़ैसिलनि जे करे इन्हनि ॿिनी टिनी फ़ैसिलनि जे करे जिन जो मां ज़िक्र कयो उन्हनि जे करे जेको पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे चेयरमैन खे ख़ुदि नुक़सानु थियो, तकलीफ़ आई, MNAs खे आई, MPs खे आई तकलीफ़ या ॿी क़यादत खे बि जेका आहे तकलीफ़ पहुती, जेके सहाफ़ी बिरादरी खे तकलीफ़ पहुतूं, इमरान खान जे चाहींदड़नि खे जेके तकलीफ़ूं पहुतियूं उन्हनि ते बि जेकॾहिं मुख़्तसरन हिकिड़ी नज़र निगाह रखिजे त उन में सरे फ़हरिस्त इमरान खान पंहिंजो पाण ई आहे। यानी हुनखे हिकु साज़िश जे तहत हुकूमत मां कढियो वियो ऐं उन खां बाद में के हर जलसे जे अंदरि, हर मुज़ाहिरे जे अंदरि, रोड रस्तनि ते जंहिंमें इमरान खान कालजे थो त हुनखे थ्रेट्स मिलनि थियूं, धमकियूं मिलनि थियूं ऐं हुनखे क़त्ल करण जे हवाले सां जेके मनसूबा रचिया विया उहे बि कंहिंखां गुझा कोन खे एतिरे हद ताईं जो हुनखे गोलियूं हई हुयूं, हुनखे ज़ख़्मी कयो वियो। उन खां अलावा हुनजे मथां यानी पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे चेयरमैन जे मथां 150 खां वधीक FIR दर्ज थी चुकियूं आहिनि पूरे पाकिस्तान जे अंदरि। हुनखे हर रोज़ हिक न ॿिए ॾींहं ते हुनखे पाकिस्तान जी अदालतुनि में पेश थियणो पए थो ऐं सलाम आहे उन शख़्स खे जेको पाकिस्तानी अदालतुनि में पेश थींदो रहे थो। सलाम आहे हुनजे वकील साहबनि खे जेके हुनखे हर क़दम ते क़ानूनी पहलुनि खां आगाह कनि था ऐं हुनजी तहफ़ुज़ जे हवाले सां अदालत सां रुजू करे अदालतुनि मां रिलीफ वठनि था। उन खां अलावा आज़म सवाती जेको सेनेटर बि आहे पाकिस्तान तहरीक इंसाफ़ चेयरमैन जी पार्टी जे तरफ़ां उन सां जेका नाजाइज़ी थी, शहबाज़ गिल सां जेका नाजाइज़ी थी, शहबाज़ गिल सां जेका नाजाइज़ी थी, फवाद चौधरी साहब खे गिरफ़्तार कयो वियो। सहाफ़ी बिरादरियुनि खे इमरान रियाज़ हुजे, शहीद अरशद शरीफ़ हुजे, समी इब्राहिम हुजे, मोहित पीरज़ादा साहब हुजे या साबिर शाकिर साहब हुजे, खोड़ सारा आहिनि, सिद्दीक़ जान आहे, इन सभिनी सहाफ़ियुनि खे जेके थ्रेट्स आहिनि या जेको गिरफ़्तारियूं थियूं हुननि जी इज़तुनि में जेको हथु विधो वियो या शहीद अरशद शरीफ़ खे जेको शहीद कयो वियो, इहे तमामु वॾा सान्या आहिनि जेके क़ाबिल मुज़म्मत त पंहिंजी जॻह ते आहिनि लेकिन उन्हनि जो अज़ालो नामुमकिन आहे। गुज़िरियल राति चौधरी परवेज़ इलाही साहब जे घर में पुलिस जेको छापो हयूं, पुलिस घर में घिरी पई, उन जा दरवाज़ा भञी करे, मेन गेट भञी करे अंदरि घिरी करे उन जे सामान खे चकास करण जे हवाले सां जेको हर हिकु कमरे जे खाने में अलमारियुनि खे, बेडनि जे हेठां यानी हर तरीक़े सां हुननि जी इज़त खे पायमाल करण जे हवाले सां जेके बि एक्शन्स खयां विया पुलिस जी तरफ़ां उहे क़ाबिल मुज़म्मत आहिनि। यानी इहे सभु जेके हरकतूं थियूं इन या ज़ुलेशा खे जेको शहीद कयो वियो, खोड़ सारियूं अहिड़े ज़िंदगी हिन साल जे अंदरि जेको गुज़िरियल साल आहे 2022 जो उहो ॾुखनि सां भरियल आहे हिन पाकिस्तान जे अवाम जे हवाले सां जेको इमरान खान जे क़यादत जे अंदरि
जेका हिन पाकिस्तान जी क़ौम तकलीफ़ूं ऐं ॾुख ऐं दर्द बर्दाश्त कया आहिनि। मां सम्झां थो त अहिड़ो पाकिस्तान जी आज़ादी जे वक़्त में एतिरियूं तकलीफ़ूं शायदि बर्दाश्त थी हुयूं जेको हिन वक़्तु हिन सोशल मीडिया जे दौर में, हिन सोनहरी दौर जे अंदरि जेको पाकिस्तान जी अवाम इमरान ख़ान जी क़यादत में तकलीफ़ूं बर्दाश्त कयूं। लेकिन सलाम आहे पाकिस्तानी अवाम खे, उन जे बावजूदि बि हिन निडर हुक्मरान, हिन निडर लीडर इमरान ख़ान जेको गोलनि जे बावजूदि, जेको तकलीफ़ुनि ऐं एफ.आई.आर. जे बावजूदि, जेको पंहिंजे घर में चादर चौदीवारी पायमाल थियण जे बावजूदि, रोज़ानू अदालतुनि में शुनवाई भोगण जे बावजूदि पाकिस्तान जी हिन धरतीअ खे छॾण जे लाइ तयारु कोन्हे को। हुनजो चवणु इहो आहे, मौक़िफ़ इहो आहे त ज़िंदगी अलाह साईं जी अमानत आहे। जंहिं ॾींहुं मुंहिंजी क़बर में हूंदी उन ॾींहुं मूंखे मौत नसीबु थींदो ऐं मां क़बर में हलियो वेंदुसि। पाकिस्तान मुंहिंजी दिलि, मुंहिंजी जान, मुंहिंजे रूह में शामिलु आहे। हिन पाकिस्तानी क़ौम खे मां हिकु नारो ॾिनो, हिकु आवाज़ु ॾिनो, हिकु किरन ॾिनी आहे जेका मां कंहिं बि सूरत में पाकिस्तानी क़ौम खे अकेलो नथो छॾी सघां। मुंहिंजो जीअण मन पाकिस्तानी क़ौम सां आहे ऐं हुनजो हिकु वधीक नारो इहो आहे त पाकिस्तान जी फ़ौज मौजी आहे, पाकिस्तान जी अदलिया मौजी आहे, पाकिस्तान जी असेंबली मौजी आहे, यानी हर इदारो पाकिस्तान जो मुंहिंजो इदारो आहे। मां उनखे मज़बूत ॾिसणु चाहियां थो ऐं मां चाहियां थो त पाकिस्तान जो जेको इदारो पंहिंजे पंहिंजे दायरे में रही करे कमु करे, आइन जे तहत कमु करे ऐं पाकिस्तानी क़ौम खे उहो ख़ुशहाल ॾिसणु चाहे थो। ऐं हुनजो वाज़े मौक़िफ़ इहो आहे त पाकिस्तान जी क़ौम कंहिंजी बि ग़ुलाम न हुजे, सवाइ अल्लाह जे तरफ़ां, सवाइ अल्लाह जे साम्हूं झुकण वारी थी वञे ऐं कंहिं बि गैर जी ग़ुलाम रहण खां सुठो आहे त उहो ज़िंदगी उहा ख़तमु थी वञे, माण्हूअ खे मौत अची वञे, जो माण्हू अल्लाह खां सवाइ कंहिंजे साम्हूं झुके। एॾे वॾे जज़्बे वारे लीडर खे छो न हिन पाकिस्तान जी क़ौम 23 करोड़ अवाम उनखे मुहबत करे, प्यार करे ऐं हुनखे इज़त ॾिए। उनखां इन सभिनी इहे सभु तकलीफ़ूं पाकिस्तानी क़ौम जॾहिं इमरान ख़ान खे साम्हूं ॾिसनि था, जलसनि में ॾिसनि था, हुनखे तकलीफ़ भरियो ॾिसनि था ऐं हुनखे बार बार इन निगाह सां ॾिसनि था त हीउ अकेलो असांजे सहारे ऐं अल्लाह जे सहारे आहे, त पाकिस्तानी क़ौम उनखे साह विझी छॾे थी, जान ॾिए थी, जान विझी छॾे थी ऐं हर तरीक़े जी, हर तरह सां हुनखे उमेद ॾियारण जी कोशिशि करे थी त पाकिस्तान जी क़ौम इमरान ख़ान सां गॾु आहे। इन करे त PDM जी गवर्नमेंट ॾिनल आहे त हू चवनि था त इलेक्शन जेका असां न थिए। सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जो फ़ैसिलो मञण लाइ तयारु कोन्हनि खे ऐं मुज़ाकरात जे हवाले सां जेके बि मिनिस्टर्स आहिनि, चाहे वफ़ाक़ी हुजनि, चाहे सूबनि जा हुजनि या सिंध गवर्नमेंट जे हवाले सां हुजनि, जेके प्रेस कॉन्फ्रेंसूं कनि था उहे बेबुनियाद आहिनि, बेमक़सद प्रेस कॉन्फ्रेंसूं आहिनि। सिर्फ़ु पंहिंजे दिलि खे, पंहिंजे नफ़्स खे राज़ी करण जे हवाले सां हुननि जो हिकिड़ो बयानु हुआ, लेकिन हुनजी दिलि अॼु बि जेका आहे सा इन शइ ते मुतफ़िक़ कान्हे, आमादा कान्हे त को इमरान ख़ान खे कंहिं बि तरीक़े सां हू शिकस्त ॾेई सघंदा। छाजे करे त पाकिस्तान जी क़ौम सुजाॻ क़ौम आहे ऐं इमरान ख़ान जी क़यादत में हुन पाकिस्तान जी क़ौम खे हिकु अहिड़े जोश ऐं जज़्बे ऐं नारे सां सुजाॻ कयो आहे जो मां सम्झां थो त इमरान ख़ान जो ख़्वाबु हिन क़ौम जो ख़्वाबु आहे ऐं हिन क़ौम जो ख़्वाबु इमरान ख़ान जो ख़्वाबु आहे त पाकिस्तान जी क़ौम जेका आज़ादी हासिलु कई ला इलाहा इल्लल्लाह जे नारे सां, यानी पाकिस्तान जी क़ौम हिन अल्लाह जी ज़ात खां सवाइ, हिकु अल्लाह जी ज़ात खां सवाइ कंहिंजे आॾो न झुकंदी, इहो नारो बुलंद करे हिन पाकिस्तान जी क़ौम खे जेको सुजाॻ कयो आहे, भुलियल सबक़ु जेको 70-75 सालनि खां हिन क़ौम खे वरी यादि ॾियारियो आहे। मां सम्झां थो त पाकिस्तान जी क़ौम हिन सबक़ खे एतिरे हद ताईं हुनजे बार बार दोहराइण सां यादि करे चुकी आहे जो वरी सदियुनि ताईं इन सबक़ खे न विसारींदी ऐं सवाइ अल्लाह खां सवाइ कंहिं जंहिंजे साम्हूं झुकण वारी न आहे। ऐं इमरान ख़ान जी क़यादत में पाकिस्तान जेकॾहिं अल्लाह खे मंज़ूरु हूंदो, रोशन मुस्तक़बिल आहे पाकिस्तान जो। ऐं पाकिस्तान जा इदारा इंशा अल्लाह ताला, अल्लाह मां उमेदु आहे त पंहिंजे पंहिंजे दायरे में रही करे आइन पाकिस्तान 1973 ऐं पंहिंजे कानून जेके बि रूल्स ऐं रेगुलेशन्स हूंदा उन जे दायरे में रही करे कमु कंदा त पाकिस्तान जो मुस्तक़बिल आहे। जेकॾहिं असांजा इदारा हिक ॿिए सां वरी लड़ायूं ऐं फॾा फ़साद कंदा ऐं नफ़रत अंगेज़ बयानात ॾेई करे चंद माफ़िया या चंद मक़सद पंहिंजा ज़ाती मफ़ादात हासिलु करण जे हवाले सां जेकॾहिं अहिड़ी एक्टिविटीज़ जेकी हिन वक़्तु सोशल मीडिया ते या इलेक्ट्रॉनिक मीडिया ते या प्रिंट मीडिया जे हवाले सां जेके बयानबाज़ियूं PDM गवर्नमेंट जा वज़ीर या सिंध गवर्नमेंट हुजे या जेके बि केयरटेकर गवर्नमेंट आहे पंजाब जी, उहे सभई जेके हरकतूं कनि था इहे कंहिं बि तरीक़े सां क़ाबिल बर्दाश्त कोन्हनि के। लेकिन सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान खे सलाम ऐं शाबाश आहे जो पंहिंजी हिकमत अमलीअ सां इन सॼे माहौल खे डील करे थी ऐं इमरान ख़ान
बि इन शइ में मां सम्झां थो त कंहिं हद ताईं गौर ऐं फ़िक्र में हूंदो या सोचींदो हूंदो त क़ौमी असेंबलीअ जी जेको सीटियूं हुयूं उन्हनि तां हू शायदि जेके बि मशवरा उनखे लीगल जेके माइंड रखनि था, जीअं चौधरी एतराज हसन साहब बार बार चयो आहे त इमरान ख़ान खे क़ौमी असेंबली न छॾणु खपंदी, हुकूमत उनखे डिज़ॉल्व न करणु खपंदियूं। मुंहिंजी बि ज़ाती राय इहा आहे त इमरान ख़ान जो इहो फ़ैसिलो शायदि हुन पंहिंजे हिसाब सां हिन क़ौम खे आज़माइण जे हवाले सां या हिन क़ौम खे इन सबक़ खे यादि करण जे हवाले सां या हिन क़ौम जे साम्हूं पेश करण जे हवाले सां इहो हिकमत अमली वारो ज़हन ठाहियो हुजे त मता क़ौम सुभाणे मूंखे चवे त तव्हां असेंबलियुनि में वेठा हो, हुकूमतुनि में वेठा हो ऐं असांखे चओ था त रोडनि रस्तनि ते निकिरो, असांखां क़ुर्बानी था वठो, त पहिरियों क़ुर्बानी ॾियण वारो इमरान ख़ान हुजे। इमरान ख़ान आॾा हुजे, उन सां गॾु न हुजे, यानी क़ौम खां आॾा उनजो लीडर हुजे। जेकर गोली लॻे त पहिरियां लीडर खे लॻे, क़ुर्बानी ॾिए त पहिरियां लीडर ॾिए। इन जोश जज़्बे सां मां सम्झां थो त इमरान ख़ान इन सॼे फ़ैसिलनि खे ॾिठो हूंदो। लेकिन ॿिए रुख खां जेतिरियूं तकलीफ़ूं हिन क़ौम, हिन क़यादत, PTI जी क़यादत, सहाफ़ी बिरादरी, वकील बिरादरी या जेके बि सोशल मीडिया जा जेके आहिनि दोस्त, उन सभिनी तकलीफ़ूं बर्दाश्त कयूं। मां सम्झां थो अदनि त अहिड़े क़िस्म जी तकलीफ़ुनि जो अज़ालो थी नथो सघे। ऐं मां इहा बि उमेदु कयां थो इमरान ख़ान खां, जेको बार बार मदीने जी रियासत जे हवाले सां ज़िक्र करे थो, त मुंहिंजे तज़िये जे मूजिबि त इमरान ख़ान खे जेकर हिन पाकिस्तानी क़ौम, ऐं उमेदु आहे अलाह सही मां त इहो वरी हिकु दफ़ो वज़ीर आज़म पाकिस्तान थींदो ऐं कंहिं बि इंतकामी कार्रवाई जे हवाले सां, को बि एक्शन न खणंदो। हर इदारा पंहिंजे पंहिंजे दायरे में रही करे कमु खणंदा। पर हिते हिकिड़ी मां इन ॻाल्हि जो इज़ाफ़ो कंदो हलंदुसि त जेकॾहिं पाकिस्तान तहरीक इंसाफ़ अॼु क़ौमी असेंबली में हुजे हा त नैब जो अहिड़ो सत्यानाश न थिए हा। नैब जेको इदारो हो, जेको एहतिसाब जो इदारो हो, जंहिंमें हीअ सॼी क़यादत फाथल हुई, ज़मानतनि ते 60% जेका PDM गवर्नमेंट आहे, जा जेके हींअर असेंबली में आहिनि, उहे सभु ज़मानतनि ते हुया। त इमरान ख़ान जे मौजूदु हुजण सां, यानी PTI गवर्नमेंट जे क़ौमी असेंबली में हुजण सां अॼु ही नैब जो जेको जनाज़ो निकितो, उहो जनाज़ो न निकिरे हा। इन खां अलावा जेकर ॿिए रुख खां ॾिसिजे त छा उन्हनि फ़ैसिलनि जे करे या इन्हनि फ़ैसिलनि जे करे या हीअ सॼी PDM गवर्नमेंट 13 जमायतूं हिकु तरफ़ ऐं पाकिस्तान तहरीक इंसाफ़ खे हिकु तरफ़ इन अवाम सां, इमरान ख़ान खे जेको पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो चेयरमैन आहे उनखे अवाम में उछलाए छॾियो आहे उन्हनि, त हीअ अवामी नुमाइंदो आहे ऐं करोड़े जे तइदाद में जेको अवाम हुनखे चाहे थो, मोहबत ॾिए थो। ऐं हीअ PDM गवर्नमेंट जूं जेके 13 जमायतूं आहिनि, उन्हनि जे बयानीअ खे उन दफ़न करे छॾियो आहे। मिसाल जे तौर ते जेकॾहिं असां वठूं त MQM जेका आहे, मुतहिदा क़ौमी मूवमेंट, जेका सिर्फ़ु मुहाजिरनि जे नारे सां हलंदी हुई ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी ते तनक़ीद कंदी रहंदी, अॼु उन्हनि जो गोद में वेठी आहे। हाणे MQM कंहिं बि सूरत में इहो दावा नथी करे सघे त पाकिस्तान पीपल्स पार्टी अहिड़ी आहे या पाकिस्तान पीपल्स पार्टी असां सां नाजाइज़ी कई, पाकिस्तान पीपल्स पार्टी कराची जे अवाम जी नुमाइंदा जमायत न आहे का ऐं हूअ दुश्मन आहे असांजी। अहिड़े तरीक़े सां पाकिस्तान पीपल्स पार्टीअ बि उन्हनि खे दफ़न करे छॾियो आहे त जीअं कराचीअ में कंहिं बि तरीक़े सां हू अवामी आवाज़ न उथारे सघनि। जहिड़े तरीक़े सां तव्हां ॾिसंदव त बलूचिस्तान जूं पार्टियूं मिसिंग पर्सन जे हवाले सां आवाज़ उथारींदियूं रहंदियूं ऐं हुकूमतनि खे, इस्टेब्लिशमेंट हुजे या कोर्टनि जे हवाले सां या ॿियनि इदारनि खे ब्लैकमेल कंदियूं रहंदियूं हुयूं। उन हवाले सां बलूचिस्तान जूं पार्टियूं मिसिंग जे हवाले सां, जेको PTI जे कारकुननि जे हवाले सां मिसिंग जो एक्शन्स खयां विया, उन्हनि खे खंभियो वियो, खयों वियो, उन्हनि ते तशदुद कयो, लेकिन उन्हनि कंहिं बि क़िस्म जो मिसिंग पर्सन जे हवाले सां को आवाज़ न उथारियो। यानी इन मां साफ़ ज़ाहिर हो त हुननि जो सिर्फ़ु ढोंग इहो ड्रामो हो, इन खां अलावा ॿियो कुझु बि कोन हो। सिर्फ़ु ब्लैकमेलिंग ई, पंहिंजा ज़ाती मफ़ादात हासिलु करण जे लाइ बलूचिस्तान जे अवाम ते सियासत कंदा रहिया। इन करे इमरान ख़ान हिन सॼे सिस्टम में इन पाण खे तकलीफ़, पंहिंजे कारकुननि खे, पंहिंजे सहाफ़ी बिरादरी जे हवाले सां, सोशल मीडिया जे दोस्तनि खां, जेके बि क़यादत हुई, उन्हनि सभिनी खे तकलीफ़ जेका बर्दाश्त थी, उन्हनि सभिनी में हर हिकु पार्टीअ जो किथे न किथे जनाज़ो निकितो आहे। जीअं की MQM जे हवाले सां मां तव्हांखे ॿुधायो, बलूचिस्तान पार्टियुनि जे हवाले सां ॿुधायो। मज़हबी जमायतुनि जे मौलाना फज़लुर रहमान साहब तमामु वॾो आलिम आहे, इन ॻाल्हि में कोई शक कोन्हे को, अलाह से हुनखे अञा बि हयाती जी हैसियत ॾिए ऐं हुनजी दीनी ख़िदमतनि जे हवाले सां त कंहिं बि क़िस्म जो को मुक़ाबिलो नथो करे सघिजे। लेकिन जंहिं हद ताईं अमेरिका जे हवाले सां या इसराइल जे हवाले सां या कश्मीर जे हवाले सां जेके इशूज़
पूरी दुनिया में या जेको स्टेजिस ते बीह करे ऐं बयानबाज़ी जे हवाले सां जेको इमरान ख़ान जहिड़े तरीक़े सां ला इलाहा इल्लल्लाह जी वज़ाहत कई आहे, इन हवाले सां मां सम्झां थो त मौलाना फज़लुर रहमान साहब इन सॼे इंसान ज़ात जे हवाले सां जेको बि कश्मीर जो इशू हुजे या अमरीका जी ग़ुलामी जे हवाले सां ज़िक्र हुजे या ॿियो बि इसराइल जे हवाले सां हुजे, कहिड़ा बि इशूज़ आहिनि उन्हनि सभिनी इशूज़ ते ख़ामोशी अख़्तियार करे इमरान ख़ान खे हिकिड़ो मौक़ो ॾेई छॾियो जेको बार बार इन शइ ते वज़ाहत कंदो रहे थो त यूनाइटेड नेशंस में जेको हुन ख़िताबु कयो उन्हनि उहो माण्हुनि जे दिलनि में वेही वियो आहे त असुल त आलम इमरान ख़ान आहे, असुल त दीन जी जेका ॻाल्हि करे थो, दीन जे कलमे जी जेका तौहीद जे हवाले सां जेको ईमान जी ताज़गी जे हवाले सां जेको ख़िताब या बयानु करे थो, ईमान जी ताज़गी जेका ॾेखारे उहो त इमरान ख़ान थो करे, या न मज़हबी जमायत जे हवाले सां बि जेकर ॻाल्हि कजे त हुन हिकिड़ो पंहिंजे पाण खे बहितरीनु मुस्लमान साबित कयो आहे। उन हवाले सां जेकर तव्हां ॾिसजो त पंजाब में जेकर तव्हां अचो त जेके पंहिंजो पाण खे PTI जे टिकेटनि ते खणी विया ऐं इमरान ख़ान सां थोरी घणी ॻाल्हि जे हवाले सां जेके नाराज़गी पिया ॾेखारनि, उहे अॼु त महांगाई थी वई आहे ऐं आवाम जेको आहे सो रुली वियो आहे, उहे अॼु PDM जी गवर्नमेंट में जेके 50% खां वधीक जेका महांगाई थी आहे अॼु बि उन्हनि जे गोद में वेठा आहिनि। यानी अवाम खे इहा शइ वाज़े थी वई आहे इमरान ख़ान जे इन सॼे तकलीफ़ बर्दाश्त करण जे हवाले सां ऐं जेको क़ौम ते जेका तकलीफ़ आई उन्हनि इहा शइ सम्झी छॾी आहे त हिननि पार्टियुनि जो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु नारो जेको आहे सिर्फ़ु ज़ाती मफ़ादनि जे हवाले सां आहे ऐं हिननि जो बयान इहो कंहिं बि सूरत में क़ाबिल क़बूल कोन्हे। इमरान ख़ान सॼे पाकिस्तान जे पार्टियुनि जो जेको बि मंशूर हो उन्हनि जा जनाज़ा कढी छॾिया। हाणे का बि पार्टी पंहिंजो इहो मंशूर खणी नथी सघे त मिसिंग पर्सन जे हवाले सां असां वरी आवाज़ उथारींदासीं, बलूचिस्तान जूं पार्टियूं चवनि असांजा माण्हू गुम थी विया, असांजा माण्हू ग़ाइब थी विया, कोई बि तरीक़े सां अवाम उन्हनि खे बर्दाश्त न कंदो। मज़हब जे लिहाज़ सां हुजे, कश्मीर इशू हुजे, अमरीका जी ग़ुलामी जे हवाले सां हुजे, का बि जमायत अहिड़े क़िस्म जो को बि ऐलान नथी करे सघे, इन इहो बि क्रेडिट सॼो इमरान ख़ान खणी वियो आहे उन्हनि खां। या जेकर पंजाब सूबे जे हवाले सां अचे त जेके बि चूंडियल नुमाइंदा हुआ ऐं जिन पूरे पाकिस्तान जे अंदरि महांगाई जो ज़ोर लॻायो, चाहे पाकिस्तान पीपल्स पार्टी हुजे, MQM हुजे, बाप पार्टी हुजे या अख्तर मेंगल साहब जी जेका पार्टी हुजे, मौलाना फज़लुर रहमान साहब जी पार्टी हुजे, पंजाब में जेकॾहिं पार्टियूं आहिनि, इहे सभु पार्टियूं जेके बि महांगाईअ जो रोइण रुनो पिए उन्हनि सभिनी जे बयानी खे इमरान ख़ान पंहिंजे इन सॼे सिस्टम जे हवाले सां जेको बि मुज़ाहिरा धरणा अवाम खे जेको सुजाॻ करण जे हवाले सां हिकु प्रोग्राम या मनसूबो या जेका अलाह सॼी खणी उन ते महिरबानी चइजे उन जेको कयो उहो सॼे क़ौम ॾिठो ऐं सभिनी पार्टियुनि जे बयानी खे दफ़न करे अकेले सिर्फ़ु पंहिंजो पाण खे इन्हनि सभिनी जे मथां हावी करे वेठो आहे। इन ॻाल्हि में को बि शक कोन्हे त इमरान ख़ान इन्हनि सभिनी खे शिकस्त ॾेई छॾी आहे ऐं शिकस्त जो सामनो आहे उन्हनि खे। इन करे हू ख़ौफ़ज़दा आहिनि त जेकर इलेक्शन थिए थी त हू कंहिं बि सूरत में हिननि खे खटणु कोन ईंदो। शिकस्त हुननि जो मुक़दरु आहे। शिकस्त खां बाद बि हुननि खे रुॻो ख़ौफ़ फुरायो आहे त जेकर पाकिस्तान जो वज़ीर आज़म इमरान ख़ान थियो त असां सां इंतकामी कार्रवाई कंदो। मुंहिंजी राय मूजिबि जेको मां इमरान ख़ान खे एनालाइज़ कयां थो पंहिंजे तजिए जे हवाले सां त हू इंतकामी कार्रवाई ज़ाती हवाले सां कोन कंदो जेकी हुन पहिरियां ग़लतियूं कयूं, जेको हुन कादी फ़ाइद ईसा जस्टिस सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जे हवाले सां जेको फ़र्क़ नसीम लॉ मिनिस्टर हुयो उनखे ट्रैप कयो ऐं उहो सॼो हिकिड़ो ड्रामो रचायो वियो जेको सॼो वलमो इमरान ख़ान ते लॻायो वियो त इमरान ख़ान इहो सॼो सिस्टम कयो आहे। लेकिन इन जे पोयां घणियूं वजूहात हुयूं जेके इमरान ख़ान सम्झे थो, लेकिन हू सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान या कंहिं ॿिए इदारे जे हवाले सां ज़ाती हुजे या इज्तमाही तौर ते हू राय नथो ॾिए या हू अहिड़ी का ॻाल्हि नथो करणु चाहे। हू हिकु बुरदबार तबियत जो इंसानु आहे। हू इन सभिनी शयुनि खे लिकाए थो त जीअं तकलीफ़ बर्दाश्त कजे, लेकिन कंहिंजी गिला या पंहिंजे पाकिस्तान जे कंहिं बि इदारे या कंहिं बि हिकु इनफ़रादी उहिदे जे हवाले सां जेकॾहिं का ॻाल्हि कबी त उहा ट्रेवल थींदी ॻाल्हि ऐं उहा कंहिं बि तरीक़े सां क़ाबिल बर्दाश्त बि कान्हे ऐं फ़ाइदो बि न ॾींदी, बहितर नुक़सानु ॾींदी। इन करे मां सम्झां थो त जेके बि गिरफ़्तारियूं हिन वक़्तु मौजूदा PDM गवर्नमेंट करे थी इहे कंहिं सूरत में बहितर अमल कोन्हनि कई। सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जो जेको फ़ैसिलो आहे उनखे हर सूरत में मञणु जेको आहे PDM गवर्नमेंट ते इहा ज़िम्मेवारी आहे आइनी तरह सां ऐं क़ानूनी तरह सां। जेकर हू नथा कनि सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जे फ़ैसिले खे बि जेकर हू कंहिं बि तरीक़े सां वायोलेट कनि था ऐं कंटेम्प्ट जे ज़िम्मे अचनि था त सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान कंहिं बि सूरत में इहा शइ कॾहिं बर्दाश्त न कंदी त पंहिंजे कंहिं बि फ़ैसिले खे
नेशनल असेंबली हुजे यानी पार्लियामेंट जेका आहे उहा न मञे ऐं वायलेट करे ऐं सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान हथ ॿधी करे वेही रहे त मां जे फ़ैसिलो नथा अमल कनि या इम्प्लीमेंट नथो थिए त मां छा कयां। सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान खे आईन पाकिस्तान जे मूजिबि तमामु घणा ऑप्शन्स आहिनि त कहिड़े बि हद ताईं सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान कानून जे दायरे में यानी आईन पाकिस्तान 1973 जे अंदरि रही करे ऐं कहिड़े तरीक़े सां एक्शन्स खणी सघे थी उहे बहितर ॼाणनि था असां सभिनी खां वधीक।